साहित्यकार वंशीधर बज्राचार्यया नेवाः भाय् दुनेया खँ व लिबर्टीया देशय् निगू सफूया पितब्व ज्या जूगु दु। यलया प्रतिभा समाजय् शनिबाः जूगु ज्याझ्वलय् निगुलिं सफूया पितब्व ज्या जूगु खः। भाषाया दुनेया चाहिँ खगोया खँ, व्याकरणया खँ दुथ्यानाच्वंगु दुसा छगू चाहिँ जला, वय्कलं शब्द छ्यलादीगु दु, खँग्वः छ्यलादीगु जला, जला। ज्याझ्वलय् पिदंगु सफूयात कयाः साहित्यकारपिं फणीन्द्र रत्न बज्राचार्य, हितकर वीरसिंह कंसाकार, प्राध्यापक डाक्टर सुन्दरकृष्ण जोशी, नागार्जुन पब्लिकेशनया डाक्टर सर्वोत्तम श्रेष्ठ, विमल प्रभा बज्राचार्य, लसता बज्राचार्य लगायतं नुगः खँ तयादीगु खः। यो नेवाः भाय्, नेपाल भाषा। थ्व नेपाल भाषाय् एकरूपता हयेमाल। सकस्यां छगू हे किसिमं स्वयेमाल धइगु छकिसिमं इच्छा का। तर अथे धाःसा मजुयाच्वन। छम्हस्यां छगू किसिमं च्वःसा मेगु मेस्यां मेगु किसिमं च्वइ। हला? आः थ्व ब्यूबलय् थ्व गन गन आः गुगु डाक्टर साहेबं गन गन छु च्वल, अन लाइन तया। अले झी हितकरजी गन गन छु च्वल, अन झी लाइन तया धयागु का। थ्व विषय गज्याःगु? भाषा सम्बन्धी, शब्द सम्बन्धी, व्याकरण सम्बन्धी। घनश्याम राजकर्णिकार पासा खः। वय्कलं अप्वः थें यानाः नेपालीया जक च्वयादिल। गुगुं गुगुं सफू आः नेपाली अनुवाद जुयाः नेपाल भाषाय् नं पिहां वल। तर थज्याःगु सन्धित कयाः, धयागु तिब्बतयात कयाः महाचीन यात्रा धकाः च्वयावंपिं नं दु झी भन्तेपिं। थुइत वय्कलं गु मिखां खनाः अन यात च्वयेगु अःपु मजू। नुगलय् लात, व देश गज्याःगु खः, व थाय्‌बाय् गज्याःगु खः, अन समाज गज्याःगु खः, थःम्हं छु खना, व व्यक्त यायेगु खँ व, व देशय् व अन छगू छगू समाज दुने नं दइच्वंच्वंगु जाति विशेषया खँ, भाषा विशेषया खँ, संस्कृति विशेषया खँ, उइत वातुवाला च्वये तसकं थाकु। आत्मअबोध, आत्मा धायेबलय् जि थः जुल, अबोध, अबोध, अबोध धायेबलय् भूत मखु, जिं नया मखु, जिं नये। जिं त्वना मखु, जिं त्वना धाःसा भूत जुल। जिं त्वन्या धायेबलय् अभूत। रूप धायेबलय् खास यानाः स्वरान्त धातुया आत्म अभूत रूप। न धयागु धातु जुल। इत उके मानि। अले उके लितस तदा रूपायन नं चले जुइ, व्युत्पादन नं चले जुइ। नयात सा तःगु जूसा नसा जुयाः व नाउन जुइ। नलय् ल तःगु जूसा नलपास थें जुइ। झी वंशी सरयागु पति, वंशीधर सरयागु पति थ्व सफू नं नेवाः भाय् दुनेया खँ झीसं थ्व प्रोजेक्टय् लाकाः चाहिँ पिकयागु जुल। वंशीधर सर नतुलय् च्वनादी, जि चाहिँ मंगलबजारयाम्ह, जिगु पाजुपिं चाहिँ गाबलय्। आः थौंतिं जिं सिल, जि छम्ह पाजुया मिलय् जूम्ह पासा हं, वंशीधर सर, गिरिधरया पासा हं, ताःमिया नं। आः जिपिसं एक जेनेरेसन च्वयेम्ह जुलिं मचाबलय् छेँ खंसां उलि नतसुत दु मखुत। साहित्यकार वंशीधर बज्राचार्यजुया निगू सफू, नेवाः भाय् दुनेया खँ व लिबर्टीया देशय्‌या पितब्व ज्या कस्ति खुलापौपाखें याये खनाः तसकं लय्‌ताः। कस्ति खुलापौ नेपाल भाषाया साहित्यिक पत्रिका खः। अथे खःसां थ्व पत्रिकां न्हापां बाखं विधायात कःघानाः प्यंगू ल्याः पिदने धुनागु दु। बाखं विधायात नं न्हापां पिदने धुंकूगु बांलाःगु स्वपु बाखंयात अंग्रेजी व स्वपु बाखंयात खस नेपाली भाषां अनुवाद यानाः दुथ्याकीगु नापं हरेक ल्याखय् छपु छपु नेपाल भाषाया कच्चा भाय् दोलखा, ख्वप, पहरी, बलानी दुथ्याकाः प्रकाशन यानागु खः। लिबर्टीया देशय् सफूया प्रकाशक जुइ खंगुलिं जिपिं तसकं हे लय्‌ताः। लिबर्टीया देशय् बारे खँ ल्हायेमाःसा थ्व चाहिँ बायागु अमेरिका भ्रमणया अनुभव बारे सफू खः। छम्ह 2005 सालय् बूम्ह थन हे हुर्के जूम्ह नेवाःयागु मिखां अमेरिका गथे खने दु जुइमाः। थ्व खँ चाहिँ ब्वनीपिनिगु लागि तसकं हे इन्ट्रेस्ट जुइ धकाः आशा कयाच्वना। ज्याझ्वलय् च्वमि वंशीधर बज्राचार्यं थःगु सफूया बारे जानकारी बियादीगु खः।